अगर आप भी चाहते हैं यमुना म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही साथ बेल आइकन को दबाना ना भूलें, ताकि सभी वीडियो आप तक पहुंचे। धन्यवाद। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। साथ में सुत के बिटोर दाना चादर, तबे नु हम जाके बनबो मदर। साथ में सुत के बिटोर दाना चादर, तबे नु हम जाके बनबो मदर। खालिए ने उन्हें घूम के टाइम बेकार करेला, मांग भरला तब भतार वाला ना प्यार करेला। मांग भरला तब भतार वाला ना प्यार करेला। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। चुमेला गाल नहीं चुमेला होठो, दिलवा के भीतर हमरा लागता चोट हो। चुमेला गाल नहीं चुमेला होठो, दिलवा के भीतर हमरा लागता चोट हो। जब मन होला मरता तू इनकार करेला, जब मन होला मरता तू इनकार करेला। मांग भरला तब भतार वाला ना प्यार करेला। मांग भरला तब भतार वाला ना प्यार करेला। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। तोरा जवानी पे होता के सको, कहाँ तो कबीर के दे दी तोरा वाला हक हो। तोरा जवानी पे होता के सको, कहाँ तो कबीर के दे दी तोरा वाला हक हो। हमरा बतिया बाद इतना विचार करेला, हमरा बतिया बाद इतना विचार करेला। मांग भरला तब भतार वाला ना प्यार करेला। मांग भरला तब भतार वाला ना प्यार करेला। साथ में सुत के बिटोर दाना चादर, तबे नु हम जाके बनबो मदर। खालिए ने उन्हें घूम के टाइम बेकार करेला, मांग भरला तब भतार वाला ना प्यार करेला। मांग भरला